समारू इंटरव्यू म अधिकारी यहाँ तक कैसे पहुँचे? समारू, सर, घर ले बस स्टैंड तक साइकिल में आए हौं, फिर बस में बैठ के यहाँ तक आए हौं। अधिकारी, मोर मतलब ये है कि जानते हो यहाँ लोगों तक पहुँचने के लिए कितना समय लगता है? समारू, साहब, मोला तो 2 घंटा लागिस हे, बाकी मन के पता नहीं। अधिकारी मन में सोचे लगिस, ये आदमी दिमाग खराब कर देगा, इससे कुछ पूछा जाए। अधिकारी पूछा, सर, ये बताओ, तुम्हारे छत्तीसगढ़ में कुल कितने कौवे हैं? समारू, साहब, छत्तीसगढ़ में कुल 2000 कौवा हैं। अधिकारी, ऐसे कैसे कॉन्फिडेंस से बोल सकते हो? कम या ज़्यादा तो हो सकता है। समारू बोला, साहब, कम होही त मध्य प्रदेश घूमे ल गे होही, अउ ज़्यादा होही त मध्य प्रदेश के मन इहाँ घूमे ल।